नावा नलोर देशम तोरी जोहार। पूना माटा संगे पूना पूना संदेशी कीन पोइस मंजी, वेंडोंट तेप नना मी संगे मंता माटा वेहतनिक वत्तान। पुंदा मुंतिर की तेप सोबेड़काय दीबे चिट्टी आड़ संदेश माटा बेद माटा ताव दीबे दोरकता। अव माटा बातैतके इतिहास आड़ इंजिटाव आड़ वायान समयाताव मूंडास माटा संगे कली मिंदे। नन वेहतमतन देशेम किन दोरकता पूना प्रधानमंत्री संग्रहालय तद। इद 14 अप्रैल नेटेन बाबा साहेब अंबेडकर नद पुटुल दिनम नेटेन प्रधानमंत्री संग्रहालय मोदोलात्ता। अदेन देशेमता मंदनोड़किन मैदे कोला कित्तोर। ओरतुर केंजनोड़ माने मिंदेर श्रीमान सार्थक जी। सार्थक जी गुरुग्राम तग मंतोर आड़ अंडा मोहका दोरकोरेन ओर प्रधानमंत्री संग्रहालय तोन उड्स वत्तोर। सार्थक जी नमो ऐप तगा नाकिन मैदे ओन संदेश माटा रास्तोर अद नकै नल मंदे। ओर रास्तोर की ओर नरगे समयातिना समाचार चैनली उड़मतोर। समाचार पेपर पोड़े मायमतोर। सोशल मीडिया तोन बड़ उड़सोरेन मंदमतोर। अदेन के ओंकिंग लगे मासोर मत्ता की ओर नरगे माटा किन पुंदाई मुंतोर। मती ओर प्रधानमंत्री संग्रहालय तग अत्तोर अगा ओनकी नकै पूना उड़निक ओर पुनवा माटा किन बड़ उड़निक दोरकता। ओर प्रधानमंत्री संग्रहालय ताव ईसोन ताव माटा किन रास्तोर की लाल बहादुर शास्त्री जी नद नूल पाड़ना चरका तोन उड़स नकै वेड़का वस्ता। अद चरका ओनकिन ओना सुसरान लोत्तिना दोरकता। ओर शास्त्री जी नद पासबुक तोन बड़ उड़तोर। आड़ ओना पासबुक तगा बेचोर कम पैसा मत्ता अदेन बड़ उड़तोर। सार्थक जी रास्तोर की ओनकिन इद बड़ एजा इलवा मत्ता की मोरारजी भाई देसाई आजादी ता लड़ाई ते कलित्ता मुन्नेने गुजरात तगा डिप्टी कलेक्टर मत्तोड़। प्रशासनिक सेवा ते ओर नरगे समया काम कित्तोर। सार्थक जी चौधरी चरण सिंह जी नव माटा किन वेंड रास्तोर की ओनकिन इद बड़ एजा इलवा मत्ता की जमींदारी मापान क्षेत्र ते चौधरी चरण सिंह जी नकै नल बूता कित्तोर। इचोरे आयो ओर रास्तोर की भूमतोन नल कियान बूता किन अगा नन उड़तान की श्रीमान पीवी नरसिम्हा राव जी भूमतोन नल कियान बूता नकै दीबे आलचनोड़ मत्तोर। सार्थक जी किन अद म्यूजियम तग वासी पुंदनिक दोरकता की चंद्रशेखर जी 4000 किलोमीटर ते दीबे ताकोरेन ऐतिहासिक भारत तग तिर्गतोर। ओर संग्रहालय तग अटल बिहारी वाजपेयी जी तमवा भाषण तग केतना सोब्बे जाकी किन उड़तोर। ओनकी नकै नल मन वत्ता। सार्थक जी इद बड़ केत्तोर की अद संग्रहालय तग महात्मा गांधी, सरदार पटेल, डॉक्टर अंबेडकर, जयप्रकाश नारायण, आड़ मनवा प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू नाव नक्कै पूना माटा उड़निक दोरकता। संग तरोरी देशेम तोर प्रधानमंत्री लोरा बूता किन सुरता कियनिक मैदे आजादी ता अमृत महोत्सव पंडुम नक्कै नला इद वेला मिंदे। देशेम ता मैदे इद नक्कै नलोड माटा की आजादी ता अमृत महोत्सव ओन जन आंदोलन बने मायमता। मुन्नेटाव माटा किन पुंदनिक नरगे तोर तियार मिंदेर। आड़ इंजे इद प्रधानमंत्री म्यूजियम लेयोर किन मैदे नकै नल केंद्र बने मायमता। संग तरोरी इद म्यूजियम ता माटा किन मम वेहतमतल इतके नावा मन कित्ता की नन वेंड मी संगे चुडुन सवाल पूछा किंतान। उड़ाकाल की मीड़ बेचोर माटा किन पुंदमतीर। मावा लेय तोरु मीड़ तियार मिंदेर बेले कागोज पेनु कैदे पोइत्तिरा। इंजे नन मीवा संगे पूछा कियमतान मीड़ इवेन उत्तर नमो ऐप तग इलोके सोशल मीडिया तग म्यूजियम क्विज ते जरूर रासी लोहाट। इले कितके देशेम तोर सोबे तोर्क इद म्यूजियम तोन पुंदनद मन किंता। मीड़ इद पुत्तिर की देशेम ता बेद शहर तगा ओन प्रसिद्ध रेल ता म्यूजियम मिंदे अगा मुनेटाव 45 वर्ष तीना भारत ता रेल तोन पुंदनिक मोहका दोरकमता। नन मीकिंग ओन जाने मायनिक सैगा कियमतान मीड़ इगा Fairy Queen, Saloon of Prince Wales तिना पोइस फायरलेस स्टीम लोकोमोटिव इंदान तान बड़ा ऊड़ा पड़दितीर। मीड़ इद पुत्तिरे बेले की मुंबई ते बाता म्यूजियम मिंदे अगा नक्कै नला ताव पांत ताव नोटी ऊड़निक दोरकिता। अगा नरगे मुनेटीना ईसा ते मुन्ने 6 शताब्दी ता सिक्का मिंदे। ओंचे पताके ई पैसा मिंदे। 3 नंबर ता सवाल विरासत ए खालसा इंदान म्यूजियम ते जुड़े मासी मिंदे। इद मीड़ पुत्तिर बाकी इद म्यूजियम पंजाब ता बेद शहर तग मिंदे। पतंग वेड़दे तेहतनिक मीकिंग नेकाय वेड़का वांताय बेने। ओन सवाल अदेना संगे जुड़े मत्तद बड़ मिंदे। देशेम तद ओंडोय पतंग नद म्यूजियम बेगा मिंदे। अद 22 गुणा 16 फीट बिड़िया मिंदे। बाता एजा वत्ता वावतके इगन वेंडोन तीज केतितन। इद ईसोन सहाड़ तक मिंदे की महात्मा गांधी जिनद सुरतता नक्का जाकी अग मिंदे। चुडला मंदान वेलाते डाक ताव टिकटी जमा कियाना नेकाय वेड़का सोबेतोर्क मत्ताय मती। इद मीकिन एजा मिंदे की भारत तग डाक ता टिकट ते जुड़े मत्ता राष्ट्रीय म्यूजियम बेगा मिंदे। मीड़ पुंदनिक इदबड़ केतमतन की अद म्यूजियम तग मीड़ फिल्म डायरेक्टर बड़ बने माया पड़दितीर। कैमरा एडिटिंग ता बूता बड़ ऊड़ा पड़दितीर। मीड़ इद केलाट की ईसोंता बेदाय म्यूजियम तोन पुंदमुंतिड़ित की बाकी चीले गिसिड़ता बूता संगे जुड़े मासी बड़ मिंदे। अद म्यूजियम तग मिनिएचर पेदेड़ताव छापा, जैन मैनुस्क्रिप्ट, स्कल्पचर इंदना दिनसी मिंदे। संगतरोरी टेक्नोलॉजी ता इद समयाते मीकिन इव सवाल कीनाव उत्तर तोन जाने मायना नक्काय सराल मिंदे। इव सवाल मीकिन नन बाड़ पूछा कियमतन इतके मनवा वायना पीढ़ी कुटमा नक्काय नले इव माटाकिन जाने मायीर इंजोर। पोड़े मायीर आड़ इवेन ऊड़निक अन्नीर। इंजे इतके इव म्यूजियम किन महत्वता मैदे नरगेतोर खुद मुन्ने वासी इवेना तमवा पैसा दान कियमतोर। मीड़ इले कितके अचोन ओन सांस्कृतिक पूंजीतोन समाज तग एवी कियमतीर, भारत तग बड़िंजे नरगेतोर इव बूता मैदे मुन्ने वायमतोर। नन ईसोंता कोशिश किया नोड़किन नक्काय नले इंजोर केतमतन। नेन बदले मायान इद वेला नडुमते आड़ कोरोना नियम किन मैदे इव संग्रहालय इंदान जागा नगा पूना पूना तरीकाते काम कियाना चले मायमता। इवे म्यूजियम तोन नक्काय नला पाड़ाना बूता बड़ा नक्काय नला आयमता। मीर सोबेतोर पुंदाय मुंतिर की 18 मई नेटेन सोबे दुनिया ते अंतर्राष्ट्रीय म्यूजियम दिनम मानेम आयमताल। इदेन उड़सोरेन मनवा लेयोर किन मैदे नायगोण तरीका मिंदे। वायनाव छुट्टी वेलाते मीड़ मीवा दोस्ती तोरा संगे बेदाय बोकते मंदान म्यूजियम तोन उड़निक अन्नुट। मीड़ अग उड़ता माटा किन सोबेतोर केलाट। मीड़ इले कितके अचोन दुसर तोरा मनते संग्रहालय तोन पुंदनिक मन वसिता। नावा नलोड़ देशेम तोरी मीड़ मीवा बतकाड़ते नरगे बाता बाता पूना कियानिक किरिया कींतीरे, अवेन किन पूरा कियानिक मेहनत बड़ कींतीर संगतरोरी मती इंजे इंजेन नाकिन ईसोंतदे ओन किरिया तद माटा पता चले मत्ता, अद नकय दूसर लेकोटद माटा। अदेन के नन आलस्तान की मंत माटा केंजनोड़किन जरूरी केतितान। संगतरोरी मीड़ आलचा पड़दितीर की बेनोराय वेंड किरिया कीसी तमवा लोना तिना पेसित के ओर पेयाल मेंड गुल्ले सहाड़ तगा तिर्गितोर आड़ ओन वेंड पैसा नद लेन then cash payment कीवोर। नकदी पैसा बेगाय वेंड ईवोर। इद कोनी नक्काय नलोड़ किरिया। दिल्ली ताव रेंडास मेयाड़क सागरिका आड़ प्रेक्षा ईसोंतदे नकदी पैसा बेगाय वेंड ईवा लेवा ओन नेटिन सहाड़ तग तिर्गनद बूता कित्ता। सागरिका आड़ प्रेक्षा दिल्ली तग बेगाय वेंड अत्तोर अगा डिजिटल पेमेंट ता सुविधा मत्ता। यूपीआई क्यूआर कोड ता मैदे ओरकिन कैश पैसा तेंडना जर्रत इल्वा मत्ता। इच्चोरे अय्यो चुडला चुडला ठेला नगा, चुडला चुडला दुकानी नगा, बड़ ऑनलाइन पैसा इयना सुविधा दोरकता। संगतरोरी बेनोराय आलचा पड़दितीर की दिल्ली बिड़िया मेट्रो सहाड़। अगा इव सोबे बूता सराल मिंदे। मती इंजे आले इल्ले की यूपीआई डिजिटल पैसा इयना बिड़िया सहाड़ तगन मिंदे इले अय्यो। नाकिन गाजियाबाद तिना आनंदिता त्रिपाठी नद ओंड मैसेज रासी लोहता दोरकता। आनंदिता चुडुन नेटिन मुन्ने तमवा मुद्याल संगे उत्तर पूर्व चेपता के तिर्गनिक अंज मत्ता। अद आसाम तिना मेघालय आड़ अरुणाचल प्रदेश तग तवांग एवना तमवा तिर्गता माटा किन नाकिन केत्ता। मिकिन इद जाने मासी वेड़का वांता की नर्गे दिनाता इद तिर्गान वेलाते नकदी पैसा टेंडना जर्रत इल्वा मत्ता। बेज जागतग चुडून वर्षा मुन्ने इंटरनेट सुविधा इल्वा मत्ता, अगबड़ NAND UPI online payment ता सुविधा मिंदे। सागरिका, प्रेक्षा आड़ आनंदिता ना माटा किन केंजोरेन नन मी संगे बड़ निवेदन कियम तन की नकदी पैसा पोईवा लेवा ऑनलाइन पेमेंट कियना बूता शुरू कीसी ऊड़ाट। संक तरोरी चुडुन वर्षा मुन्ने तीना भीम यूपीआई ऑनलाइन पेमेंट कियाना आदोत बने मत्ता। इंजे इतके चुडला चुडला सहाड़ नगा आड़ नरगे नाटे नगा बड़ यूपीआई ऑनलाइन पैसा इयाना पोइताना कियमतोर। डिजिटल इकोनॉमी ते देशेम तगा ओन नकाय नल बूता जरगमता। चुडला चुडला गुंपी नगा, चुडला चुडला दुकानी नगा ऑनलाइन पेमेंट आयनीके मैदे दीबे ग्राहक लोर्क सुविधा इयनाद सरल आयमता। ओरकिन इंजे चिल्लर पैसानाद तिप्पल बड़ इल्ले। मीड़ बड़ यूपीआई सुविधा तोन दिन्नाल बूताते तत्ताय मुंतिर बेने बेगाय वेंड अतके नगदी पैसा ओयनाद, बैंक दायनाद, एटीएम तोन मेहकना झंझट इंजे खतम अत्ता। मोबाइल तेने सोबे काम आयमता। कोनी मीड़ बेचुड़ा ईद आलची मत्तिर की मीवा इव चुडला चुडला ऑनलाइन पेमेंट कितके अचोन देशेम तगा बेचोर बिड़िया डिजिटल इकोनॉमी तियार आयमता। इद समयाते मनवा देशेम तगा कम ते कम 20,000 करोड़ रुपयानाद पैसा इयानाद पोइतानाद काम दिन्नाल ऑनलाइन आयमता। अत्ता मार्च लेंज ते यूपीआई ते कम ते कम 10 लाख करोड़ रुपया ऑनलाइन इयाना पोइताना बूता एवस मत्ता। अदेन के देशम तगा सुविधा बड़ पेरसमता, आड़ ईमानदारी वेंड पेरसमता। इंजे देशम तगा फिनटेक ते जुड़े मत्ता नरगे पूना बूता बड़ पेरसमता। नावा मन मिंदे की मियगा बड़ ऑनलाइन पेमेंट ता आड़ पूना स्टार्टअप ता बेदाय वेंड माटा मिंदे इतके अचोन अवेन केलाट। मीवा कित्ता बूता ते दुसर तोर्क बड़ पेड़ना दोरकिता। नावा नेलोर देशेम तोरी टेक्नोलॉजी ता माटा किन ताकोत चुडला मानेर किन बतकाड़तोन बड़ बदलेम कियमता। इद मनकिन मनवा बोकते बोकते उड़निक दोरकमता टेक्नोलॉजी वेंडनोन बिड़िया काम बड़ कित्ता। अद काम बाता इतके कूटाल कुबड़ाल कोंडा तोहवरोरा क्षमता तोन लाभाम देश दुनिया किन इयनाद। मावोर कूटाल कुबड़ाल कोंडा तोहवरोर बाता किया पड़दितोर इदेन ममा टोक्यो ओलंपिक करसनगा उड़ताल। करसना लेकेन कलाकारी आड़ नरगे दूसर दूसर बूता नगा बड़ मावोर कईक काल कोंडा मीका नल इलवरोर बड़ नकाय नला कियमतोर। मती ओरकिन टेक्नोलॉजी ता बलाम दोरकित किया चोन इंका बिड़िया बिड़िया बूता कीसी तोहतमतोर। अदेन के नेंड नाड़ देशेम तगा संसाधन किन दुरुस्त कियाना, कूटाल कुबड़ालोर किन नल सुविधा इयाना, नकाय कोशिशी बूता आयमता। देशेम तगा नरगे इसोंताव स्टार्टअप आड़ संगठनी बड़ मिंदे, इव बूता नगा नकाय नला काम कियमतोर। इसोंतदे ओन संस्था मिंदे, Voice of Specially Abled People। इद संस्था एसिस्टिव टेक्नोलॉजी ता क्षेत्र ते पूना काम किन कीसी उड़नत काम कियमता। कईक काल्क नल इल्व कलाकार लोर्क ओरा काम किन दुनिया तगा एवी कियानिक मैदे बड़ ओन पूना बूता मोदोलत्ता। Voice of Specially Abled People तोर ओर कलाकार लोरा पेंटिंग छापता डिजिटल आर्ट गैलरी तियार अत्ता। कईक काल्क नल इल्व कलाकार नक्काय नल बूता किंतोर, ओरग नक्काय नल पूना पूना कलाकारी बूता मंता, अद कलाकारी कियान जागा, अदे नक्काय नल उदाहरण मिंदे। कईक काल्क नल इल्व कलाकार लोरा बतकाड़ते नरग तिपाल्क मंता, अगटिना पेसी मंजी, ओर बेग्गे उद्दा पड़दितोर, ईसोंता नरगे माटा किन इव पेंटिंग छापातोन ऊड्स मीड़ जाने माया पड़दितीर। मीड़ बड़ ईसोंतोर कईक काल्क नल इल्वरोर किन पुंदा मुंतिरितके, ओना कलाकारी किन पुंदा मुंतिरितके, डिजिटल टेक्नोलॉजी ता संगे ओर किन दुनिया ता मुन्ने तत्ता पड़दितीर। कईक काल्क नल इल्वरोर बड़ इव कोशिशी नगा जरूर कलियाट। नव नलोड़ देशेम तोरी, देशेम ता नरग चेपना के नक्काय दिब्बे एद कासमता, इद पेर्स्ता एद्दे एर्दोन नेश तासनद बड़ मनवाय जिम्मेदारी मंता। मीडिंजे बेग मिंदेर अग एर नरगे मिंदे, मति मीकिन ओर करोड़ों मुल्किन एजा तासनद एर ता तिप्पालते जूजा नोड़किन। ओरा मैदे ओन बोट एर ता नरगे मोला मंता। संगतरोरी इंजे आजादी ता 75 वर्षाते, संगतरोरी इंजे आजादी ता 75वें वर्षा नडुमते, आजादी ता अमृत महोत्सव इंदान पंडुमते, देशेम नरगे क्रियाकिन संगे मुन्ने ताकमता। अदेनग एर्दोन तेहतनद बूता बड़ मिंदे। अमृत महोत्सव पंडुम ता नडुम देशेम ता सोबे जिला नगा 75 अमृत एर्वी पाड़ितोर। मीड़ आलची उड़ाट की इद बेचोर बिड़िया अभियान। अद दिनाम जेक इल्ले मीवा सहाड़तगा 75 एरवी उड़निक दोरकिता। नन मीड़ सोबेतोरा संगे, आड़ लेयोरा संगे, इद अभियानता माटाकिन पुंदनिक, आड़ इवेना जिम्मेदारी तेहतनिक केतितान। मीवा क्षेत्रतगा आजादीता लड़ाईता संगे जुड़े मत्ता बेद्दाय वेंड वेसुड़ मिंदे इतके अदेन अमृत एरविन संगे जोड़ा किया पड़दितीर। इद जाने मासी नक्कय मन वत्तकी अमृत एरविन पाड़ान किरिया कित्ता पेरके नरगे जागानगा इवेन पाड़ान काम मोदोल अत्ता। नाकिन उत्तर प्रदेशता रामपुरता ग्राम पंचायत पटवाई तव बूताता जानकारी दोरकता। अगा ग्राम सभातद भूमतगा ओन एर्व मत्ता। मती अगा नरगे गंदा तोगसे निंदी मत्ता। चुडुन नेटिन मुन्ने नरगे मेहनत कीसी नाटेन ओड़ कलियी, नाटेन स्कूल पेकोर कलियी, अद एरविकिन सापा कीसित्तोर। इंजे अद एरवीता चाट चाट नट्टा दीवाल पाड़तोर, नक्कय सोकिनाव सामानी वाटी चकचका कीसित्तोर। नन्न रामपुरता पटवाई ग्राम पंचायतकिन, नाटेनोड़किन, अगटोर स्कूल पेकोरकिन, इद बूताता मैदे नरगे नरगे बधाई इयमतान। संगतरोरी एर मंदनाद आड़ एर तिप्पाल इद बेद्दाय वेंड देसेमता पेरसनाद आड़ मुन्ने ओयना माटा मंता। मीड़बड़ उड़तीर की मंता माटाते नन साप सपाता माटा संगे घन घने नन एर नेहच तासान माटाकिन वेहतिताने। मनवा धर्म ग्रंथतगा बड़ केत्तद मिंदे की पानीयम परमम लोके जीवानाम जीवनम समृतम। इतके दुनियाते एर सोब्बे जीवालकिन मैदे बतकाड़। आड़ एर सोब्बेड़काय बिड़िया संसाधन बड़। अदेनके मनवोर मुनेटोर एरदोन नेश तासनद नेकाय नल बूता कीसोरेन मिंदेर। वेद पुराणतगा सोब्बे जागानगा एरदोन नेश तासनिक, एरवी डबरी पाड़निक, मानेरा सामाजिक आड़ आध्यात्मिक जिम्मेदारी केत्तद मिंदे। वाल्मीकि रामायणतगा एरता जागाकिन जोड़ा कियनद, एरदोन नेश तासनद, माटाकिन नकय जोर इत्तोर। इलेकेन इतिहास पोड़े मायनोड़ पेकोड़ पुत्तोरे बेनेकी सिंधु, सरस्वती, आड़ हड़प्पा सभ्यताता वेलते बड़ भारततगा एरता संगे नरगे बूता आसोरेन मत्ता। मुनेटा वेलते नरगे सहाड़नगा एरता जागाते ओर्तुंक ओन कलियनद आसोर मत्ता। अद वेला इतके अचुटे मुल वेंड कम मत्तोर। प्रकृतिता संसाधनता तिपाल वेंड इल्वा मत्ता। अचुटे वेंड एरदोन नेश तासना बूता नकाय नल मत्ता। मती नेंड अदेना स्थिति उल्टाय मिंदे। नावा मी संगे निवेदन मिंदे की मीड़ मीवा क्षेत्रता पांताव एरवी चुवाकिन पुन्नूट अमृत महोत्सव अभियानता मैदे एर नेश तासना बूतात संगे संगे मीवा क्षेत्रतोन बड़ नरगेतोर पुंदितोर। इदेन संगे सहाड़नगा, नारनगा, पर्यटन उड़ा दायनाव जागा बड़ पेरसिता, सोबेतोर तिरगनिक दायनिक ओन जागा दोरकिता। संगतरोरी एरता जुड़े मत्ता सोबे कोशिसी मनवा वायान दीनाम संगे जुड़े मासी मंदे। इदेनग मेतके समाजता जिम्मेदारी मंता। अदेन मैदे नरगे समयतिना अड़के अड़के समाजतोर रकरकता कोशिसी कीसोरेन वायमतोर। बेले इतके कच्छता लड़ाईता ओन जनजाति मालधारी एरतोन नेश तासनिक वृदास इंदान पेदेड़ता तरीकातोन कियामता। अदेना चुडला चुडला चुवा पाड़ीतोर आड़ अवेनकी नेश नल तासनिक दगेर दगेर पोदला उर्स कीतोर। इलेकेन मध्य प्रदेशता भील जातितोर तमवा ओन मुनेटा परंपराता लोपा अद जातितोर एरता संगे जुड़े मत्ताव तिपालकिन जुई कियान उपाय मेहकनिक ओन जागातगा जमा आंतोर। हलमा परंपरातिना दोरकता माटाकिन मैदे इद क्षेत्रतगा एरता तिपाल उचुर कम मत्ता। आड़ भूमतगा एरवेंड उचुर पोर्रो वायमता। संगतरोरी ईसोंतदे जिम्मेदारी सोबेतोरा मन आलचुड़ते वतके अचोन एरता बिड़िया बिड़िया तिपालतोन बड़ जुई किया पड़दिताल। वराट आजादीता अमृत महोत्सव पंडुमते मम एरतोन नेहतनाद आड़ जीवनातोन नेहतनाद किरियाकिन पोइताकाल। मम बोट बोट एरतोन नेहच तासकाल, आड़ सोबेतोर बतकाड़तोन नेहच तासकाल। नावा नलोर देसेमतोरी मीड़ उड़तिरे की चुडुन नेटिन मुन्ने नन मनवा लेयोरकिन, पोड़ेमायनोड़किन, परीक्षाता माटाकिन संगे वेहतान। अद माटाता नडुम चुडुन पोड़े मायनोर पेकोर केत्तोर की ओरकिन गणित परीक्षा ते वेरियानिक आंता। इलेकेन माटा नरगे पेकोर नाकिन लिखा कीसबड़ तोहतोर। अदे समयते नन आल्स्तान की गणित माटाकिन नन मन की बात तगा जरूरी वेहतितान। संगतरोरी गणित ईसोंता विषय की अदेन पोइस मम भारत तोर सोबेड़क दीबे सरल आयावाले। गणित तोन पोइस मेतके दुनिया तमैदे सोबेड़क दीबे खोजाकारी काम भारत तोर मानेड़ कित्तोर। शून्यता खोज आड़ अदेन महत्व तमैदे मीड़ बड़ दीबे केंजतिरे। मीड़वेन केंजतिरे बेने की शून्यता खोजाकारी आइवा मतके मम दुनियाता इच्चोर वैज्ञानिक प्रगति उड़निक दोरका इल्वा मत्ता। कैलकुलस तिना पोइस कंप्यूटर एवना इव सोब्बे खोजाकारी शून्यता मैदेने मिंदे। भारत तोर गणित जाने मत्तरोर आड़ बुद्धिनोर इद रास्तोर की यत किंचित वस्तु तत् सर्व गणितेन बिना नहीं। इतके इद गुल्ले ब्रह्मांड तगा बाताय वेंड मिंदे इतके अव सोबे गणित तमैदेने मिंदे। मीड़ विज्ञान ता पोड़े मत्ता तान एजा कीमुट, इदेन मतलब मीकिंग पुंदनिक आंता। विज्ञान ता सोबे माटा ओन गणित ता नियम तेने केतितोर। न्यूटन ता नियम अयिर, इंस्टेन ता समीकरण अयिर, ब्रह्मांड ता संगे जुड़े मत्ता सोबे विज्ञान ओन गणिते गदा। इंजे इतके वैज्ञानिक लोरबड़ सोबेता सिद्धांत ता माटाकिन वेहतितोर। इतके ओन ईसोंता नियम अदेना संगे ब्रह्मांड ता सोबे तीजकिन केता पड़दितोर। गणित ता संगे वैज्ञानिक माटा जाने मायना आलचूड़किन मनवोर साधु ऋषिलोर केचोरेन वायम तोर मम शून्यतोन पुटी कित्तोम इतके संगेन मारवत तान मम खोजा कित्तोम। वेहतान तनग मम संख्याकिन आड़ नंबरकिन वेहतिताल। इतके मिलियन, बिलियन आड़ त्रिलियन एवना वेहतितोर। आड़ आलचितोर मती वेद पुराण नग भारतीय गणित तग इद लेक्कना नेक्काय दीबे एवना मिंदे। मन्नगौन नेक्काय पांतद श्लोक मिंदे। मन्नगौन नेक्काय पांतद श्लोक केत्तद मिंदे। एकं दशं शतं चैव सहस्रम् अयुतं तथा लक्षं च नियुतं चैव कोटि अर्बुदम् एव च। वृंदा खर्वो निखर्वः च शंख पद्मः च सागरः। अंत्यं मध्यं परार्धः च दश वृद्ध्या यथा क्रमम्। इद श्लोक ता संख्यानद आर्डर तोन केत्तद मिंदे। बेले इतके 1, 10, 100, 1000 आड़ अयुत, लाख, नियुत आड़ कोटि इतके करोड़। इलेकेन इंका लेक्कनद मिंदे। शंख, पदम आड़ सागर एवना। ओन सागर ता अर्थम इतके 10 ता पावर 57। इदे अय्यो, इदेन मुन्ने बड़ ओघ आड़ महोघ इंदान संख्या लेखनाव मंता। ओन महोघ इतके 10 ता पावर 62 ता बराबर इतके 1 ता मुन्ने 62 शून्य। मम इच्चोर बिड़िया संख्या तोन दिमाग तग आलचिताल इतके तिपाल कोनी आंताय। मती भारत ता गणित तग इदेनकिन हजारों वर्षा तिना काम ते तताय मुत्तोर। इंजे चुडुन नेटेन मुन्ने ना संगे इंटल कंपनी तोर सीईओ कली मत्तोर ओर नाकिन ओन पेंटिंग चापा ईस मत्तोर अदेनग वामन अवतार ता संगे लेखनद रास्तद भारत तद छापा पाड़तद मत्ता। इंटल ता पेदेड़ एजा वत्ता इतके कंप्यूटर ता एजा मीवा आलचूड़ते वत्ता बेने। कंप्यूटर ता भाषा ते मीड़ बिनरी सिस्टम तोन केंस्तिरे बेन मती मीकिंग इद एजा मिंदे की बाकी मनव देशेम ते आचार्य पिंगला लेकोटोर साधु मत्तोर। वोर बिनरी तोन आलची मत्तोर, इलेकेन आर्यभट्ट तिना पोइस रामानुजन लेकोटोर गणित तोन पुंदनोड़ गणित ता नरगे नियम किन्नग मन्नग काम नरगे अत्तद मिंदे। संगतरोरी मम भारत देशम तोरकिन मैदे गणित बेचुड़वेन कठिन इल्वा मत्ता। इदेना उंड बिड़िया कारण इतके मनवा वैदिक गणित बड़ मिंदे। इंजेता वेलाते वैदिक गणित ता पेद्देर मिंदे श्री भारती कृष्ण तीर्थ जी महाराज नद। ओर लेकनाव पांताव तरीका किन पुंजी अदेन वैदिक गणित ता पेदेड़ इत्तोर। वैदिक गणित ता सोबेड़ खास माटा इद मत्ता की अदेन संगे बेचोरवेंड कठिन लेकना ताना तुर्ते लेका नीक आया पड़दिता। नेंड नाड़ इतके सोशल मीडिया तगा वैदिक गणित सीके मायनिक आड़ नेर्सिकियनोड़ नरगे लेयोर किना वीडियो बड़ मीड़ उड़तिरे संगतरोरी नेंड मंत माटते वैदिक गणित सिका कियनोड़ ओरतुर माने मनवा संग जुड़े मायमतोर। ओर कलकत्ता ते मंतोर, ओना पेदेर गौरव टेकरीवाल। आड़ ओर मुनेटाव 2.5 दशक तिना वैदिक गणित तोन मुन्ने वासी सेवा भावते मुन्ने पेरसिकियमतोर। वराट ओना संगे वेहतकाल। गौरव जी, जोहार। जोहार सर। नन केंस्तान की निम वैदिक गणित तमैदे नक्काय नल काम बूता कियमतिन, नन निकिन पुंदनिक मन कियमतन, आड़ पेरके इद माटाकिन वेहतितान, अले केला। सर, नना 20 वर्ष मुनेटीना बिजनेस स्कूल तमैदे काम किसोर मत्तान, अदेनगा उन परीक्षा आसोर मत्ता, अदेना पेद्देर CAT, अदेनग नरगे गणितता सवाल वासोर मत्ता, अवेकिन उच्चूर समयक तेन बना कियाना मत्ता। अद वेलाते ना यायो नाकिंग मैदे उन पुस्तक तत इसी मत्ता। अद्देना पेद्दीर मत्ता वैदिक गणित। स्वामी श्री भारती कृष्ण तीर्थ जी महाराज अद पुस्तक तोन रासी मत्तुर। अदेनग ओर 16 सूत्र रासी मत्तुर। अदेनग गणित नक्कय जप्पेकेन सरलते आसोर मत्ता। अचुटे नन अद्देन पोड़ेम आसी मत्तान, अग्गा नन नरगे नेर्सी मत्तान। नाकिंग समझेम आयनिक दोरकता की इद विषय भारत तक पुट्टता। इद मनवा धरोहर अदेन दुनियाता चेप्पा चेप्पा नाके एवेकियनदे। अचुटेने नन इद काम तोन ओन मिशन बना कीसी वैदिक गणित तोन दुनियाता चेप्पा चेप्पा नाके एवे किया मुंतान। बारितके गणित विषय ते सोब्बेतोर वेरीतोर आड़ वैदिक गणित ते सरल इंका बात आया पड़दिता। गौरव जी, बेचोर वर्षातिना निम इद काम कियमतिन? नन कम ते कम 20 वर्षातिना इद बूता किया मुंतान सर। नन इद्दे काम ते लगे मासी मिंदेन। आड़ प्रचार जागरूकता तम्मेदे बाता बाता कींतिन, बाता बाता बूता ते ततितिन, बेले दांतिन सोबेतोर अग्गा? मम स्कूल नग दांतोम, मम ऑनलाइन पोड़ा कियाना काम किया मुंतोम, मावा संस्था ते पेद्देर वैदिक मैथ्स फॉर इंडिया। अद संस्था ता संगे, मम इंटरनेट ता संगे, 24 घंटा वैदिक गणित पोड़ा कींतोम सर। गौरव जी, निम कोनी पुत्तिने की नन अटकेन पेकोरा संगे वेहतनिक नकाय मन कींतन, आड़ मोहकवेन मेहकोरेन मंतन, आड़ परीक्षा वारियर लोरा संगे इतके ओरकिन केच्चे मंदेन, आड़ नावावेन अनुभव मिंदे की नरगे पेकोरा संगे नन गणित माटा वेहत क्याचोन ओर गणित माटा केंजी ओरकेन पेरके गुचितोर। आड़ नावा इद कोशिश मंदे की इद वेरतोन पेसी कियनाद चुडला चुडला मुनेटाव तरीका मिंदे अवेन जाने मायवाले। इतके मुनेटाव परंपरा भारत तगा मुन्नेटिन मिंदे परीक्षा इयान पेकोरा वेरतोन कम कियना इतके निम्म बेले किया पड़दितिन नीवा बाता आलचूड़ मिंदे? सर, इदितके पेकोर किन मैदे नक्कनल मंता। बारितके परीक्षा ता वेर सोब्बे तोर्क मंता। सोब्बे लोकिनग मंता। परीक्षा ता मैदे पेकोर ट्यूशन पोड़े आंतोर, ओना लोनातोर तिप्पाल आसोर मंतोर, गुर्जिलोर बड़ तिप्पाल आसोर मंतोर, वैदिक गणित ते इव सोब्बे तिप्पाल जेक मिर्रिता। इद साधारण गणित ते लेका आयो, वैदिक गणित 1500 परसेंट उब्बय केन सरल किसी इंता। इदेन संगे पेकोर किन नक्कय हिम्मोत मंता। आड़ दिमाग बाड़ जेप्पे केन चाले मानता। बेले मम वैदिक गणित सा संगे योग तोन बड़ कली कित्ताल। अदेन संगे पेकोर कोंडा मिश्च बड़ गणित ता सवाल तोन उब्बय केन वैदिक गणित ता संगे हल किया पड़दितोर। धियान कियाना परंपरा मिंदे अदेनग बड़ इलकेन गणित कियाना अद बड़ धियान ता ओन सुरुता कोर्स बड़ मंता। इंगो निजाम सर। अले गौरव जी, नेकनल लगे मत्ता नाकिन आड़ निम मिशन बना किसी इद बूततोन मुन्ने ओयमतिन आड़ नीवा यायो ओन नलटद गुरु बने मासी निकिन नलटद अर्थे ओत्ता आड़ नेंड निम लाखों पेकोरकिन अदे अर्थे ओयमतिन नायाकटिना निकिन नरगे नरगे बधाई। धन्यवाद सर। नन बाड़ निकिंग आभार इंजो केता मुंतान सर कि वैदिक गणित तोन निम नक्कय महत्व इत्तीन आड़ना संगे वेहतीन निकिंग धन्यवाद सर। नरगे नरगे धन्यवाद, जोहार। जोहार सर। संगतरोरी गौरव जी नकय नला नला तरीकाते केत्तोर की वैदिक गणित बेले गणित तोन मुश्किल तीना वेड़का वसी कींता। इचोरे आयो, वैदिक गणित ते मीर बिड़िय बिड़िय वैज्ञानिक तिपाल किन बड़ जुई किया पड़दितिर। नावा मन मिंदे की सोब्बे यायो बाबलोर तम्व पेकोर किन वैदिक गणित बेले वेंड नेरसी कीमुट। बारित के ओरा इम्मोत पेरसिता, ओरा बुद्ध विकास आता, आड़ गणित विषय त संगे पेकोर किन उचुर वेर्र मत के अद वेंड मारी दांता। नावा नलोड़ देशेम तोरी मंत माटा तगा नेंड म्यूजियम तिना पोइस गणित एवना नरगे माटा किन वेहताल इव सोबे माटा मीड सोबे तोर केत्केने मंत माटा तग कलित्ता। मीड नाकिन इलकेन मीवा माटा किन मीवा आलचूड़ किन नमो ऐप आड़ MyGov तग लोहचोरेन मनुट। वायान दिनाते देशेम तग ईद त पंडुम बड़ेवदम ता 3 मई ते अक्षय तृतीया आड़ भगवान परशुराम नद पुटुल दिनम बड़ माने माताल चुडू नेटेन पेरके वैशाख बुद्ध पूर्णिता पंडुम बड़ वाता। इव सभ्य पंडुम पवित्रता दान काम नेरसे किया नावे। मीड सोबे तोर्क इव पंडुम किनाव नरगे नरगे बधाई, शुभकामना। इव पंडुम किन नल माने माइमोट। इव सोबे त नडुमे मिकिन कोरोना बेमार ते बड़ बचे मासी मंदनाद, पौटे गिसिड़ मास्क वाटनाद, गनगने कैकिन नोरसोरेन मंदनाद, बेमार ते बचे मायनिक बाताय वेंड बूता मिंदे, अवेन किन कियानाद, माने मायनाद, वेंडे मम वायनाद, मन की बात, मंत माटा ते वेंडे कल्याकाल, आड़ मीड़ लोहता चुडुन पूना माटा किन वेहतकाल, अले, अद समयायुना विदा पोइतकाल। नरगे नरगे।